अब बेरा हे प्रदेश भर के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखो दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। कोंडागांव के बड़े राजपुर तहसील के मारंगपुरी म किसान धनीराम ह धान खरीदी म कम टोकन कटे ले दुखी होके लगा लिस फांसी के फंदा। जमीन के रकबा घटे ले धनीराम के 100 क्विंटल धान के जगह 11 क्विंटल धान के बस कटे रहिस टोकन। परिजन के मानिन त धनीराम ऊपर बैंक के कर्जा रहिस। जशपुर प्रवास म गए मुख्यमंत्री ह कहिस के प्रदेश म अभी नइ खोले जाए स्कूल, ऑनलाइन माध्यम से पढ़ाई रही जारी। प्रदेश म जारी हे कोरोना के कहर। कल रात तक मिलिस 1500 ले ज्यादा मरीज, त 13 लोगन कोरोना ले गंवाइन अपन जान। सीतापुर म नौ हाथी के दल मचावत हे जम के उत्पात। गांव म घुसे दल ह दौड़ा दौड़ा के ग्रामीण मन के जान लेहे के करिन कोशिश। कोनो प्रकार के अनहोनी होए ले बाचिस बाल बाल। हाथी के झुंड मन पांच ले ज्यादा घर ल करिन तहस नहस। छत्तीसगढ़ हाई कोर्ट ह नक्सल हमला म पीड़ित परिवार ल देहे हे बड़का राहत। कोर्ट ह पुलिस मुखबिरी के नाम म कवर्धा जिला म मारे गए व्यक्ति के परिवार के एक सदस्य ल नौकरी देहे के देहे हे आदेश। छत्तीसगढ़ स्वामी विवेकानंद तकनीकी विश्वविद्यालय म ऑफलाइन परीक्षा ल लेके फैसला के ऊपर विवाद। अधूरी पढ़ाई अउ कोरोना के हवाला देके नाराज विद्यार्थी मन करत हे लगातार प्रदर्शन। विवि प्रबंधन के तर्क, छात्र हित ल देखत हुए लेहे गइस हे फैसला। भूपेश सरकार के बड़का फैसला, छत्तीसगढ़ म 52 लघु वनोपज के खरीदी समर्थन मूल्य म होही। लघु वनोपज के संख्या ल 7 से बढ़ा के 52 तक करे गइस। राहौद नगर पंचायत अध्यक्ष श्रीमती सत्या गुप्ता ह तराजू बाट के पूजा कर धान खरीदी बर 300 हितग्राही मन ल टोकन प्रदान करिस। ए अवसर म डॉक्टर राजेंद्र गुप्ता, सांसद प्रतिनिधि मनोज पटेल, सभापति नगर पंचायत राहौद राजेश सोनी अउ नगर के पार्षदगण, जनप्रतिनिधि अउ राहौद, बिलारी, मनका के किसान मन उपस्थित रहिन। ग्राम सहसपुर म भारतीय सेना ल अपन 17 बछर के सेवा दे के नायक विद्यानंद साहू ह अपन गांव सहसपुर आइस। 2003 म भारतीय सेना म शामिल होए रहिस, जिहां 17 बछर अपन कर्तव्य ल निष्ठापूर्वक पालन करत देश के सेवा करिस। आज अपन गांव जब लौटिस, तब ग्रामीण मन ह नायक विद्यानंद साहू के करिस स्वागत अउ सम्मान। कोंडागांव जिला के बड़े राजपुर ब्लॉक के गांव मारंगपुरी के किसान धनीराम के आत्महत्या के मामला म कलेक्टर ह बड़का कार्रवाई करत संबंधित पटवारी ल तत्काल प्रभाव ले निलंबित कर दिए हे अउ तहसीलदार ल कारण बताओ नोटिस जारी किए गए हे। कोरबा के सेमीपाली मुख्य मार्ग म शुक्रवार के शाम एक तेज रफ्तार बाइक अनियंत्रित होके सड़क के तीर म एक गाड़ी ले टकरा गइस। टक्कर एतना जबरदस्त रहिस कि मोटरसाइकिल म आग लग गइस अउ बाइक सवार युवक आइस आग के चपेट म, मौका म ही मौत। राजधानी रायपुर के गुढ़ियारी इलाका म युवक ले मिलिस हथियार के जखीरा। युवक ले बड़े संख्या म बटनदार चाकू, धारदार गुप्ती करे गइस बरामद। आरोपी ऑनलाइन हथियार मंगा के डबल दाम म करत रहिस सप्लाई। पूछताछ म आरोपी हथियार सप्लाई करना स्वीकार करे हे। पुलिसकर्मी मन नहीं पहिनत हे हेलमेट, स्पेशल डीजी ह जताइस नाराजगी। जम्मो रेंज के आईजी अउ एसपी ल लिखिस पत्र, कार्रवाई के दिहिस निर्देश। जशपुर म शुक्रवार के सीएम के सभा म शामिल होए आए लोगन मन ल फेंक फेंक के खाना के पैकेट देहे गइस अउ ओहू खाना चांटी ले भरे। ज्यादातर लोगन मन ल केवल डब्बा देख के भूखे पेट रहि के ही संतोष करना पड़िस। भोजन के डब्बा मन म खाना कम रहिस अउ चांटी मन के भरमार ज्यादा। हालांकि ये वायरल वीडियो जशपुर म मुख्यमंत्री के सभा के बाद के बताए जात हे, लेकिन न्यूज़ 36 एकर सत्यता के पुष्टि नइ करत हे। सरगुजा के कांग्रेस सेवा दल के जिला अध्यक्ष के वीडियो होवत हे वायरल। पार्टी म अध्यक्ष शिव प्रसाद अग्रहरी टुन्न होके फटे कपड़ा म बेसुध होके दिखिस नाचत। ये सोशल मीडिया म वायरल वीडियो हे। न्यूज़ 36 एकर सत्यता के पुष्टि नइ करत हे। आईपीएल के तर्ज म छत्तीसगढ़ प्रीमियर लीग के तियारी। कांग्रेस स्पोर्ट्स सेल के बैठक म बनही रणनीति। मार्च महीना ले करे जा सकत हे शुरू। 33% महिला मन ला करे जाही शामिल। छत्तीसगढ़ किसान कांग्रेस ह गठित करिस किसान कांग्रेस समिति। धान बेचे वाला किसान मन के करही सहयोग, बनाए जाही प्रदेश अउ जिला स्तरीय समिति। विश्व मृदा दिवस म रायपुर म जियो लाइफ ह पत्रकार वार्ता म बताइस के वर्तमान समय म मिट्टी म उपलब्ध जैविक कार्बनिक सामग्री के खतरनाक स्तर के संग मिट्टी के स्वास्थ्य पहिली से ही कहीं अधिक तेजी ले घटत हे, जेला बचाए बर जियो लाइफ कई तरह के पहल करत हे। जियो लाइफ के विगर राजा अउ बैक्टोगय जइसे उत्पाद देश के माटी म नवा जान फूंकत हे। बिलासपुर म दामाद ह शराब पिए बर रुपया मांगिस। अधेड़ ह मना करिस त हथौड़ी ले माथा फोड़ के भाग गिस। कोटा क्षेत्र के ये घटना। अधेड़ के बेटी बीच बचाव करे बर आइस त ओला भी मारिस दामाद ह। युवक ह 300 रुपया मांगे रहिस। ससुर ह 120 रुपया दिस त भड़क के जान से मारे के धमकी घलोक दिहिस। अखिल भारतीय किसान संगठन फिंगेश्वर के रानी श्याम चौक म मोदी सरकार के कृषि कानून ल लेके प्रदर्शन करत हुए पुतला दहन करिन। प्रदेश म 13 दिसंबर ले वर्चुअल मैराथन। नवा छत्तीसगढ़ के 2 बछर पूरा होए के अवसर म करे जात हे आयोजन। 10 दिसंबर तक होही रजिस्ट्रेशन। रजिस्ट्रेशन करवइया 300 प्रतिभागी मन ल खेल अउ युवा कल्याण विभाग ले दिए जाही टी-शर्ट। दौड़त हुए वीडियो अउ फोटो सोशल मीडिया म करना होही अपलोड। जमीन के रजिस्ट्री ल लेके सरकार ह बड़का फैसला लेहे हे। अब रजिस्ट्री बर पटवारी अउ तहसीलदार के चक्कर नइ लगाए ल पड़य। भुइयां सॉफ्टवेयर म अपलोड दस्तावेज रजिस्ट्री बर अब ले मान्य होही। जमीन रजिस्ट्री ल सरल बनाए बर सरकार पहल करे हे। भुइयां सॉफ्टवेयर म अपलोड दस्तावेज रजिस्ट्री बर अब ले होही मान्य। बिलासपुर म लगातार फ्रॉड अउ ऑनलाइन ठग मन लोगन ल अपन शिकार बनात हे। डेटिंग ऐप, फेसबुक, मैसेंजर के माध्यम ले अश्लील वीडियो कॉल करके ब्लैकमेल कर पइसा के उगाही करत हे। एही मामला म बिलासपुर पुलिस ह राजस्थान भरतपुर जिला ले दू आरोपी ल गिरफ्तार करे म सफलता पाए हे। रायपुर म युवक ह शादी बर मिले के बहाना दिव्यांग युवती ले करिस दुष्कर्म, 2.5 लाख रुपया भी हड़पिस। तेलीबांधा क्षेत्र के ये घटना। सोशल मीडिया म करीब 1.5 साल पहिली होए रहिस दुनों के दोस्ती। शादी के झांसा देके 1 साल ले लिव इन म रहत रहिस आरोपी। पुलिस ह करिस गिरफ्तार। मौका आगे हे घर बइठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला पहेली म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। अभी लेवत हन एक ठन छोटकन ब्रेक, फेर आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।